काई तिनी केला के तमेन साहेबेती बोललेर विय तो राती राती मजा, काई साहेब बचत मरत को, हम तीन वणा सेवालाल के नट के मुंडी हालाय। ई गत वेदावत न बोलेती। पण साहेब, वो आकड़ साहेब, नारी, तीन, चार, गुरु, जर भिड़न बंबई। और आंग साहेब 4 मिनिट छुट्टी चलो। ये बरकाते चले गे, चपरासी पूछो, साहेब कोण गेला? चपरासी केला को 4 दिवस झाले साहेब गेला का? अहो, दिव दिव गेला। ये खरो न बोलेती समाजेम काई हो नाही साहेब बोलो। आणि ये होटे आगे जर रोए, साहेब मरगो करे, हम 5 मिनिट प्रोग्राम कर मेले। पण अब साहेब आज ना चपरासी केरो, चार पाच गुरु जर भलके बाई मिनक्या यायती, मिनक्या यायते, काई आरडा आरडा के रोए साहेब कलागो, छाती ठोक ठोक के चले गे कलागो। जना ऊ साहेब लगे जो ये तीन घोळ घाले साळे कलागो। हा, एवढी भजन चालू, हम पंगत बेसगी, अन पग देवलो पाटी घाले, अन साहेब गाडी लेन आवलो। साहेब गाडी लेन आतेच पंक्ती माय लोक झालते रे, बेटा मरो मराय गाडी लेन आवलो कला। कमी आहे जीवनेरे माय अधिकारेती आछे रो। अधिकारी समाजेती आछे रो, समाजेरो कार्य करो भिया। हमारो बी.एन. राठोड, मुंबई वाळो, 700 लोक लगा जी दे गया तो हुबे और मारो हुडिया। इतो असली बीज भाई, नाईक साहेब थोरन लगावा। मार समाजेर माई बी.एड., डी.एड., बड़े बड़े डिग्री करणारी कई लोक। अब टीवी से देख रहे थे आप, सब पेपर सुद्धा फोन लाग रहे थे। हमारे सजार एमबीबीएस करे वाळो, जे हमारे कलेक्टर के से माई वच, वो मनक्या बणे को करे भ्या। कन तमेन हमेन आज अधिकारी सोबत आदो रणो गरजेर छे। हमारे साहेब समूह 101 रुपया बहुमान छे। विजय धनसिंग चव्हाण 21 रुपया छे। मी तो बोला रे, मत बोलो रे, फालतू। ए भाई रे। हा, हा। ए मी तो बोलो रे, ए मत बोलो रे फालतू। ए केली ले गो बोला तू रे, केली ले गो चाल तू। ए कना भूल जाया चका रे चालती गाडी रो। एक वसंतरावजी नायक, 11 वर्ष मुख्यमंत्री, ग्राम पंचायती में सरपंच मानी हापा। आपला देशेर लेन, आपला समाजेर लेन, इतर समाजेर ब्राह्मणेर बाई रो। पण लोकूती संपर्क खूब किदो। और कन ज्ञान रे, बबनराव ठाकरे, पाथर्डी वाळो, नेहमी विरोध करवरो। वसंतराव नायक नेहमी विरोध कर, पण वसंतराव नायक बहादुर गोरमाटी में अवतारी, म तो मनक्या कोनी, हूँ देव समजू छू। विदेशेम जान मुंडेर माई जागर बियाणा लान हरित क्रांतिर नेता बनो। आणि छाता लगान गेला गो। या भारताने 3 साला अन्नधान्य भरून नाही काढील, म्हणजे फाशीवर द्या। तुम्ही बबनराव ठाकरे धान ले जाओ कधी सांगली। हा, बरं ना, तुम्ही सांगला ना, विरोध कर, पण विरोधन शांत लाव। विरोध हे तमेन सरपंच 100 वर्ष रे, जे तमेन मतदान कोनी देने, वो अंदर घर कुलागाडी करो। जे मतदान कोनी देने, वो अंदर वाटे आची करो। तमेन 100 वर्ष पडे नी लोक, ई काम करिये। तो बबनराव ढाकणेन शांत करतो सदा नाईक काई किदो। जवान हमी योजना, रोजगार हमी योजना सुरुवात नाईक साहेब हातेर तू। महाराष्ट्र दिल्ली तोणी पूछी जाऊ मोदी तोणी। येरो बियाणो पेरो वसंतराव नायक। अन ऊ योजना कागद बांधेन तयार करेन किदो। जे ओती विरोध रत बबन ठाकरेनी, अन ओर पाथर्डीती सुरुवात। अन ओर उद्घाटन केना, बबनराव ठाकरेन विरोध कन किदो। वजन ऊ आवडा काम काढे तो बबनराव ठाकरे केला ब। वसंतराव नाईक माणूस नाही रे, हा देवाचा अवतार आहे। आज वसंतराव नाईक जीवतो रतना 5 दिन साहेब पुतळा तयार करणार मध्ये गेलो होतो। कारण भिया, केनी बोल तू धरले नाही रे। नाईक साहेब 50 वर्षेर माई बोलता बोलता 88 वेगी चलो गो। मारो सेवा भाया गावडी चरायला विद्वान बन गया ना। वही हमार में अल्प वय चलो गो। एक रामराव बापू, बताओ 85 वर्ष, भगवान संघर्ष किदो, लोगों तुम्हारा जागर भविष्यवाणी के वो भविष्यवाणी हम भजने वापरते रही चाहे, जे कोई युवा पीढ़ी हमें कळ जावे, आगा पाता रे माते बाबा रोते कावे। ए बोल भाई बोल। कावे करेनी। सोना करेनी जवाना रे बोल। ए भाई। ए काया मेरो गराया बाबा भाई रो। ए दुखी कुटुंबेम आयोजन याडी भेन, सठ काशेन, इतच माने परिवार, ये जागे बापा भजन समाप्त करा। सगळी भजन बोलू तो मीठो लागच, पण वेळ, टाइम टेबल, अधिकारी छ, आय जायवाळ छ, कार्यारो काम छ, काही काही दौरा दूर, दौरा जाई नी हो, लगाव छ। तो ये जागे बापा भगवान प्रार्थना करा, हे सेवा भाया, सुगा भाया, जेता भाया, बामणा भाया, सुराम राया, रोगल बापू, ये चव्हाण कुटुंबेम तुकाओ, ये दुनियेर माई, एन आशीर्वाद दे, सेवालाल महाराज। 10:11, 10:45। काही काही जागे वेळा इथे। जेन कर्मचारी करतो डोकरी डोकरा भगाई पण इतरेच विचार आहे। जेन जन्म देते याडी बाप, वा भाई वा। तो यार सारू याडी आणि बाप काही चीज मळेनी। याडी महिमा भारी वेगळी छ। याडी महिमा वेगळी छ। पण कम कसं? छेनी भरोसो जीवेरो रे। पिताजी जन्म बार बार मळेनी, 100 वर्ष में चले बन गया। ए आदमी, है तेरी कितनी आस, हाथ में नहीं लेने देता घास। बोलता बोलता हट्या बाई चली लागो, माटी चलो लागो। पल का नहीं भरोसा रे, काल देखे तमाशा। आता वे देखो भाग पड़ गयो, हम कहते नहीं शिकावानी, पटेल बड़े के खोदे वालो चाहिए। बलिराम राठोड, गाँव को अगाड़ी 50 के दिन आप जैसे बाबू रामराव राठोड, हमारे भाई साहब थी 11 रुपया दिने की धन्यवाद छ, चालू विषय शुरुआत छ। येरो छेनी रे भरोसो कना दिया दिया दगा। ये मावाळेरो धागा रे कना करतानी रामराव महाराज एक चौथे में 14-15 साल खरो। रामराव महाराज कथे की मनक्यारो जन्म बार बार नाही, एक बार मळछ कलागो। येन आचो रकाणो भा, आचो रकाणो म्हणजे निर्व्यसनी रकाणो। जेन व्यसन रेनी मन कटाळ्या करते, जेन व्यसन करतो मन भान कचलो। तू येन प्रत्येक मनक्या जीवन में व्यसन मुक्त रेणो। हाँ, म कनाई मनाई ढेर भजन करो, पण गांजोई पीलो, मंदर मंदर दारू पीलो। जेना रामराव महाराज के मन 10,000 लोक एकामी तमाशी लोक आयच। अरे मग वगाडो रे कपडा पेरो कोनी, ए मग पगेन चपल्या घालो कोनी, ए कडेन कंदोरी घालो कोनी, मारकन कपडा कपड्यात मग कनाई हाटल्यान दान खादो कोनी, अन तम का नखरा कर रे छो? वो भगवान जीव पाए तो मैं भिया, सावधान रो जन कर जन। हाँ, मैं भी गांजो मांजो पीऊँ। हाँ, बस गांजो पीता पीता कहीं कहीं दारू पिए सीखा ना। काही काही आचो शिके तो आचो बचे। इथे के मंत्रालय में शाळा शिके तर साहेब भेगे। हम शिके पण पण भेगी तर पाळी आली। हम भाषा तो पण दारू काही, मतलब पिये लोको। आणि पच जको लोक कच महाराज, ये वाचनी सावध रेनी। दारू, पण लोक दारू छोड दे, जना म कूं, म टांगरी छोड दे, लागे छे गोडी, लाजावे मन, जीवेन सोडिये छे कदी। जो भक्ति वाणी है हमारी याडी रे, दिगलो बाळ, बाबालाल। ए, बेस नी एक जागे पर। सेवालाल कोनी जीव? ए, एक जागे बेस। बाबालाल, बाबालाल, बाबालाल। ई बाबालाल करता करता 100 वर्ष नी भ्या। 3 साल रे पूर्वी मरगी मरगी केना के ई कलामा तांडो कतो, भारी मोटो तांडो छे। म सांभळो, विलक्षण जरूर मत कलागो, पण 15 मिनिट में समुद्र जागल छे, एक वेजाव छे। अब महान ऋषि कोण वेगो छे। ई अरुण्य ऋषि काई कछे, कोपरे यात्री गंगारो स्थान छे, जंगल सुद्धा एरिया छे। कदी एक बोरे पाणी छेनी, पण ये एरिया कनाई काळ पडेनी। ये एकी नहीं करत, एक मात्र वो तो गोकुळ नगरी। तांडेर तो मतरो चाय, भाई भाईरो चाय, धणी मोळारो चाय, अन ये शरीर में भी जस गावड़ी डगड़ी डगड़ी हिंडच, येरो भी मतरो चाय। जना ई मनक्या 100 वर्ष जावच, नाम लिदी, तीन पेराव कलाम याडी, तू जारी छेनी काई करिया? ए, म जारी कोनी, पेराव कीजे ना। कुंवार कन्यारो शर्म बिगाडू नी। चमचीती पाणी घाल रे। लाडे डोकरी बाटी खाई। सेवालाल, बाबालाल करती करती। सेवालाल महाराज जयंती आवी, मिरवणूक काढेल छे। अन आ डोकरी जावतन के लागे। तरी डोकरी के लागे, अरे तांडे में मिरवणूक काढो, मन सेवाभाया जल्दी ले जाएंगी। 3 वर्ष ये कुटुंबेर लोक बचा केला। धन्यवाद बोलू रे बोडी बेटी जीवमा। जे बोलू रे कुंवार पोती कत, आता तांडेर लोक के मन, वो पोती कुणसे अवतार ले नाही कलागो। और दादी रे आंगा, हंगोळी, पाणी, चाया, घरे ले जावा, सोबत ले जावा, मुंडो धोतारू, बेडका फेडका फेकना, आणि करतानी 100 वर्ष ये घरेर माई ए डोकरी जीर। बीएन राठोड, बोरमळी, रेवा मुंबई, ये हमारे साहेब सामुती 101 रुपया बहुमान छे। एक में के बोला गारो नाने। ए भाई, जामे भाव। पाणी, सोनो, चांदी, हीरा, मोती से नसवंत भ्या। ये पृथ्वी प्रिया बड़े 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 महासूर आये ते अंग देख लारा चाल महाविद्या चले गे। झांसी की रानी बाई चली गी, याडी सामकी चली गी, याडी जायेबद्दल दुःख काई छे जा। पुनर्जन्म भगवान ओ घरेर माई आतो मळच। कदी मनक्या थोडा दनेरो आयच, अधिकारी पुढारी टाइम भारी कमी छ, समाजेन लेन चालो, आपणे गोरमाटी में कोई अधिकारी भी है, और गामे में आदर सत्कार करणो, उन्होंने 1-1 लाख, 2 लाख रुपया पगार रच, वो जना आवचनी 50।